भाभी हई रउआ घर में इतना मच्छर कहाँ से आ गइल बा? सुनले रहनी कि ऊंच पर मच्छर ना पहुँचेला। आई 7 मंजिला पे कहाँ से मच्छर पहुँच गई? लिफ्ट से। जब हाथी आ जाता तो मच्छर तो भला हल्के होला, वो तो उड़ियो के आ सकेला। कितना अच्छा हमार पतोह बाड़ी, कितना हमार सेवा करेली। यही जा लोग के पतोह बा कि दिन रात शिकायत करत रहेला सास के। जानतनी मम्मी जी, हमार मम्मी सिखैले बिया कि अपना सास के खूब सेवा करी है। आ अपना सास के शिकायत केहू से मत करी है। मम्मी झूठे काहे बोला तारू? तू तो दिन भर नानी से दादी के शिकायत करेगी। दादी भी रे सीधा बना तारू। आज समोसा खा के मजा आ गई। जा हम तो सब्जी लेबे ना कोई नहीं। कहाँ बड़ी लौकत नहीं की। आज तो इनकर काम तमाम कर दे। रोज रोज के ड्रामा से परेशान हो गइल बानी। आज तो जौहर देख के मारेम या तो पिंजरा में कैद करके छोड़ेम। बाप रे बाप, ये सब्जी ना लिया इतना की एक और के औरसन के कोनो गारंटी नहीं है। हम जाता नहीं लुका जाता नहीं। अभी तो आवाज आओ तो लोग कहाँ चल गई? अरे टेबल के नीचे क्या करता नहीं रुआ? ना ना हमें मरिया मत, हम आज के बाद ऐसा गलती कभी ना करें। अब तू रोज सब्जी ले आए। हम कब बोनी है कि रुआ के मार देम? अभी हम किचन में कह तो लुआ कि जहर दे के मार देबू ना तो ले जाके कहीं छोड़ देबू। वो तो हम चूहा के जहर दे के मारे के कहत रहनी है, दूर जाके ले जाके फेंके के कहत रहनी है। कनिया सिलवट कहाँ बा हो? चटनी पीसे के बा। बिना चटनी के खाना रोज दे देता रू। तारा चटनी पीसे में अपना अस्कत लगता। बताओ हम पीस ले हम। मम्मी जी ई गाँव ना शहर है। रउआ जमाना में पिसात रहे सिलवट पे। आज के जमाना में लोग के पास टाइम बा। हई देखी मिक्सी, एमे सब डाली या घर से पिसा जाई। बा एगो हम ही पुरानका जमाना के हो गइल बनी। है लो पीस दो घर से। जा मम्मी जी लाइने कट गए। अब चली बैठ के इंतजार करी, लाइन आई तो पिसाई। कनिया 2 घंटा हो गल अभी ले लाइन ना आए। हाँ मम्मी जी, पता ना आज काहे इतना देर लाइन कटले बा। छोड़ी चटनी, चली खाना खा ली। का छोड़ी? बिना चटनी के खाना अच्छा लगेला। ऐसे तो अच्छा तारा लोग के शहर से तो अच्छा हमार गाँवे रहे कि जब मन करे पीस लो अपन सिलवट पर। बबुओ तो नानी लाई ना भेजियन का? का दादी रउआ लाई बनावे ना आवेला? आवेला तब हम नानी से लाई काहे मांगतानी? अरे उ परंपरा हो। ठंडा के दिन में हमर नानी से खटवाएम, अपने रजाई ओढ़ के ठंडा में सूतेम। ए जी हमरा बैग में से पैसा निकल ले बानी का? हम कहला लेवे जाई तार पैसा? हमरा के चोर समझ ले बारू का? खुददार है हम, खुददार। हाँ बड़का जी, जब रउआ बारात लेके हमरा यहाँ आए रहनी तो 20 गो प्लेट गायब हो गए रहे। रउए ना रउआ गाँवो चोर बा। खबरदार हमरा गांव के लोग को चोर बोलू तो हमने के चोरी ना कइले नहीं सन। उ तो घरे जरूरत रहे यही से उठा के ले आई रही सन। आई मुंह लटकले बारू हो? हमार मन ठीक नहीं खेलावत। अच्छा मन खराब हो गइल बा। लागत कि इलाज कराही के पड़ी। जान तारू आज रास्ता में जात नहीं हनु तो मिसराइन में पार्लर वाली में झोटा झोटी होत रहा। हाँ मिसराइन का ले रही हनु कि पार्लर वाली से 2000 रुपया के फेशियल करे ले रही आ देत रही है 500 रुपया ओकरा के। तो भइल फैटा फैटी। मिसराइन के 2-4 हाथ जदे लागल बा। हाँ वैसन पर नहीं बारी। हमरो से एक बार झगड़ा कोई ले रही। अब मन कैसा लगता? हाँ अब तनी हल्का बुझाता मन। और असन के मन ठीक करे के बनू तो चुगली बतिया दी, ठीक हो जाई। इतना महंगा सेंट किनले बड़े तोरा फुटानी धइले बा। आवे द बाप के तो कहतनी। तो हम डेराइल बनी का? कह दिया पापा से। अब हम बड़ हो चुकल बनी, अपन फैसला खुद ले सकतनी। अब वैसे भी कहल जाला कि जब बाप के जूता बेटा में फिट हो जाए तो बाप के हाथ ना उठाओ चाहिए बेटा को। समझा दिया अपना हस्बैंड के, तू बार बार मारत रहेलन का पीछे देखे के बोलत रू। अब हम तारा लोगन के हिसाब से जिंदगी ना जिए, हम अपना हिसाब से जिंदगी जिए। हम आजाद देश के आजाद नागरिक हई। हमरा पर केहू अपन हुकुम नहीं चला सकत।
हई देखो हई जौन बैंकवा से लोन ले ले रहनी सन कार खरीदेला ओकरे फोन आवता किस्त नहीं के चुकैले त बोल कि हम विदेश चल गइल बानी। हेलो हाँ हेलो। मिंटू जी हैं? नहीं की वहाँ के तो विदेश चल गई नहीं, 1 साल बाद आए। उनके नाम का लॉटरी निकला है हमारे बैंक में। हमारे बैंक में जितने भी कस्टमर हैं एक लॉटरी निकलता है और उसके लकी विनर मिंटू जी हैं। कैसे मिली लॉटरी? अब क्या फायदा, वो होते तभी लॉटरी मिलता। चलिए मैं लॉटरी कैंसिल कर देता हूँ। हाँ हम बानी हमरा मेहरारू के नु मजाक करे के आदत बे से रोल इनसे मजाक कर लिया। बताई कैसे लॉटरी मिली? 4 महीना से लोन के EMI नहीं भर ले, तारा लॉटरी चाहिए? चुपचाप आके EMI भर, न तो गाड़ी उठा के ले जाए सन। ए जी अब से नु हमरा के रउआ अपन दोस्ते समझे, तब हमनी के बीच में नु लड़ाई ना हुई। ठीक बा। अच्छा दोस्त, शादी से पहले तहार कोई से चक्कर चलत रहे? हमार कोनो चक्कर ना चलत रहे, हम सब लड़की के बहन के नजर से देखत रही। ठीक बा। ए उठी, सब लोग तारीफ करेला, रउआ हमार तारीफ ना करेनी। तारीफ करी हमार। अरे सुते तना नींद लागता। ना सुते दम, जब ले रउआ हमार तारीफ ना करम तब ले। तू बहुत बुद्धिमान बारू, तारा के देख के नु गधो शर्मा। अब सोच जाई। हमरा के देख के गधा काहे शर्मा जाई? हमरा तारीफ के बीच में गधा कहाँ से आ गई?